गुराणी रा राम राम सा आपने सबां ने, भाइयां ने, बहनां ने, सबां ने गुराणी रा राम राम। आज मैं आपने होळी चैत री एक बात सुणाऊं, आप थोड़ी ध्यान करन सुणो कि इण बात रो कितो मातम है, कितो आ बात है, कोई दोष वे तो टाळ सके है। आ थोड़ी ध्यान करन आ बात सुणजो, बहन भाई री बात है। पांच बहन भाई हा, पांच बहन भाई हा, देखो, बहन एक ही, बहन एक ही, भाई चार हा, चार हा जणो, वा बहन कोई के होळी मंगळा आवता ही, दूजो दिन रामा सामा री बा होळी चैत री बा बात कहणी हरू हो जावती। तो आखा लेती, लोटो भर पाणी लेती, बाजोटी माथे रखती, बात आपरी होळी चैत री कह परी ने खेजड़ी में या पीपळी में बा पाणी घाल देती, चिड़िया ने चुगो मेल देती। चुगो मेल देती, यूं करता करता बा होळी चैत री कोई के बात पूरी हूण ढुकी, 4-5 दिन भाई घटे, होळी चैत रो उजमणो होया करे। उजमणो होया करे जण कह्यो भाई, भाई धोबो भरे ने भाई गऊं गेगरी, वा भाई धोबो भर ले नी, जण वा धोबो भरन भाई घाल दे बहन ने, जण बहन बणा पर आपरो जीम ले। यूं करता करता बा कह्यो के आपरे टाबरां ने कह्यो के भाई मैं थोड़ी जा न आऊं मारे पीर, जको मारे भाई ने कह न आऊं, मारे भाई ने ध्यान कोनी। जण बा पीर आई, पीर आन कह्यो के भाई, मोटोड़े भाई ने कह्यो के भाई मैं मारे होळी चैत री बात कहूँ हूँ, अपणो बहन भाई रो भार है जो होळी चैत री बात कहूँ जणो उतरिया करे। जणो मारे के दूजो कीं को जोईजे नी, माथे एक धोबो भर दे या गऊं गेगरी हूँ। ओ धोबो भरियोड़ो होय जो मैं मारो पीस परो मारी रोटी बणान हूँ जीम लेऊं। अपणो कोई के भार उतरिया करे। मारे भाई, थोर गोड़ बेस वे तो बेस लीजो, बेस नी वे तो मारे चूंदड़ लीजो। अन मोटोड़े भाई कह्यो, भाई, मने तो मारे टेम है नी, मारे तो कारबार है, अणु ताई हमें बाया, हूँ थारे कणा चूंदड़िया लेन आऊं के। तो वा बहन कोई मुंडो उतार परी भाई, दूजोड़े भाई रे घर गी, दूजोड़े भाई रे गी के आवो भाई सा आवो के, तो के भाई आया। तो के आज थारो आवणो के, तो के मारो तो भाई हूँ होळी चैत री बात कहूँ हूँ, जो मारे में होळी चैत महीनो पूरो होवण आळो है ने मारे कोई एक धोबो भरे भाई धान रो नी, जण वो बहन रोटी करने जीमे, जण बहन भाई रो भार उतरे, कोई दोष वे तो अपणो पाप झड़िया करे। तो वो कह्यो भाई माता में दुकानदारी है, मारे गिराकी खोटी वे, माऊं तो बाया आईस तो दिखे कोनी। यूं करन उठूं ही लोन दूजोड़े घर गी, फिर तीजोड़े घरे, तीजोड़े घर जान कह्यो के आओ भाई सा आवो, आ थोरे आवणो। तो के मारे तो भाई आवणो यूं है के मैं होळी चैत री बात कहूँ, तो बाया होळी चैत में है, कोई दियाळी चैत में, मन तो कीं को दीहे के। ए तो है हाँ वी लुगायां रा फगड़ा। जण के भाई फगड़ा है कोनी, बहन भाई रो भार उतरिया करे, आगे सतजुग में ही करता, कलजुग में ही करिया करे। जणा बहन भाई रे भार रे खातर होळी चैत रो शास्त्र में लेख है के। जण के भाई मैं तो हुणियो कोनी के। तो के बीरा थाऊं बेस वे तो मारे बेस लादे, नी थू मारे चूंदड़ी लीजे, थू मारे धोबो भर दे गऊं गेगरी हूँ के। तो के बाया, मने तो हमें टेम है नी 1 मिनट री, मारे तो है नौकरी, नौकरी हूँ आयोड़ो घरे, हमें हूँ तो जाऊँ पाछो के। तो के बीरा जावणो ही पड़ी नौकरी माथे तो। वा यूं कर गी चौथोड़े रे घरे। चौथोड़े रे घर गी वा बहन तो चौथोड़े रे लई रे कोई घर में लेण नी, देण नी, हो नी, ना नी, उने कीं नी। कीं नी, आपरो मना जो वो पेट पोरियो करे। करे न के बा उठ गी। मुंडो उतार उठ गी न के ओ, आओ भाई सा, आओ आज के जोरदार मतो करियो के। तो के बीरा मतो तो करियो, पण मैं के एक होळी चैत री बात कहूँ हूँ, मारे तो के एक सिर्फ धोबो भरणो है धान हूँ, गऊं गेगरी हूँ, एन एक मारे बेस लावणो, बेस नी वे तो मारे चूंदड़ी लीजो। ए चूंदड़ी नी वे तो मने थे रिपियो ही दे देजो हाथ में जको थाने मने फल मिल जाई। मारे एक महीनो बात कही उड़ी। तो के जेड़े भोजई बोली पाड़ बैठी के बाया इनो कोई होच करियो। घणो जीमो जण आपणी उम्र निकली, घणो खाओ जण टेम पास होई, घणा पैरो जण आपणी उम्र पाकी। थे के होच मती करो, थारे भाई ने हूँ मेलूं। मारे हज आई तो बेस मेलूं, हज आई तो चूंदड़ी मेलूं, हज आई तो चावल मेलूं, हज आई तो चीणा मेलूं। तो के बा थाने हज आवे जेड़ी मारे मेल दीजो। बा यूं करन बा बहन तो घर गी परी आपरे। घरे गी न भाई गियो बोणिये दुकान, भोजाई कहियो के भाई आपण हज आवे जेड़ी एक ही आपणे थारी बहन है। उने बा ध्यान नी के भाई आ तीन घरां लारे मारे नणद फिर नी, वो कोई वाने ध्यान नी। बा आपरे कोई करियो के कहियो के भाई जाओ आपणे बेस लेन आओ बाई जी रे। बा बढ़िया बेस लेन आयो आपरे, लाई मजूरी करे जकणो। आधा लियो चीणा न आधा लियो गहूं। वो गहूं गेगरी बाजे करे। हेठों ने कह्यो के भाई, हूँ तो हमजूं नी, गहूं गेगरी केड़ी वे, मने थे दे दो। तो हेठों कह्यो, भाई, भेळा गहूं गेगरी कोई कहे तू? के सा, मारे तो बहन के है होळी चैत री बात। जो मारे तो बहन कहियो, जो मने तो बहन लेन जावणो। तो फिर उणा आपरे भेळा तोल दिया, भेळा तोल दिया, ले पर घरे आई गो, आयो। अबे भोजाई आपरे बेस न दूजा न वे चूड़ी, मुठिया, होळी सिंगार, नंद बाई रे पूरो आपरे सेट कर न थैली में घाल परो ने झिलाई दियो। और झिलाई दियो न आगे कोई पाळा ही बेता हा। पाळा बेता हा न उण जोणियो मोड़ो हो जाई, खातो खातो बेऊं बेन रे इकावणे टेम हो जाई। अब वो खातो खातो बेवे न के हाप हो जको घणो हारो बळीते रे मोय आपरे जमायोड़ो हो बळीतो, बळीते रे मोय हाप कोई बळतो। बळतो न के उण जोणियो अठे ओ धूं कोर उठे, पाये टळियो। पाये टळ परो देखियो न के मोय काळींदर ओ मोटो हाप, हाप जको बळे। बळे न के उण जोणियो, अरे रे राम, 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 हूँ तो जाऊँ के बेन रे बरत खोलाऊँ ने, एनो हाप बळे एम देख लियो। ओ क्या देख लियो, पाप है। वो आपरे एक मोटो घोचो ला परो न सिसकार हाप ने बाहर फेंक दी। बाहर फेंकियो न के आपरे वो हाप छिड़ियो हतो। छिड़न कह्यो, रे भाई, मैं थारो कोई खायो? के क्यों? तो के हूँ तो मारी मौत हूँ धापोड़ो, हूँ तो मारे बळतो हो। ए थू मने बाहर काढ़ियो, हूँ तो मारू जीवणे हूँ धापोड़ो हो। 1000 बर री मारी उम्र है, ए 1000 बर मारा पूरा हो गया, ए मौत मारी आई कोनी, तो हूँ तो के बळतो अठे। तो के भाई बळतो, मैं तो जाणियो जीव बळे है, न ओ के देख पाप है, ए जकणू मैं थने बाहर काढ़ दियो। तो के नहीं सा, मैं तो हमें थने ही खाऊं के। तो भाई खावे तो तू खा जाजे। ए मारे बहन रे इकावणो है आज होळी चैत रो। ए पूनो रो दिन है, बा होळी चैत रो व्रत खोली, उने मने बेस बागा ने आ गहूं गेगरी मने पहुंचाउण दे, एन हूँ पाछो आऊं जण थू खाए लेजे। के नहीं सा, तू पाछो आवे या दूजो ही मार्ग ले ले, तो हूँ थने कठे जोवतो फिरूं। तो के मैं थारे हाथे हालूं। के भाई तू हाथे हाली, थने देखूं जण मने डर लागे, खाई जण हूँ तो मरूं। देख्यां डरूं, खायां मरूं। तो चाहे की वो, मैं तो थने खाऊं। ए मैं थारे हाथे हालूं। तो के भाई माऊ तो थारी जाट सहन वे कोन काळींदर री। देख तो आंख्यां, एन हूँ पाछो आऊं जणा अजाण बणूं हूँ, एन तू मने खाई जाजे, हूँ आंख्यां मीच लेऊं, तू मने खा जाजे। हूँ अठे ही जाऊं। जण के वो हाप के नहीं सा, मैं तो नहीं मानूं। मैं थारे हाथे हालूं। तो हाथे हाली तो ऊंचो ही जे माऊ नी, थने कीकर करे, आधो बळी उठ रेगो। जण के थारे साफो रख नीचो। वो साफो रखियो उण नीचो न वो आपरे हाप उण साफे रे मोय यूं पलटीज गो। पलटीज न हाप कह्यो, हमें थने हूँ खाऊं कोनी, ए थू मने ऊंचले। वो साफो पुल पुल बापड़े बांध लियो। बांध परो धके गियो, साफो जावतो ही बहन कह्यो, आओ भाई, आओ। बहन राजी हुई अणूती। अरे मारो भाई आई गो मने इकावणो खोलवने। वो बहन राजी हुई, पाणी पाया, आगे चा तो ही कोनी। वा पाणी दूजो पायो न बिछावणो करियो आपरे घर में हो जेड़ो न भाई स्वागत करी। वा कारण वो साफो उण कोई करियो के आळे मेल दी। हाप मोय बैठो, बहन ने ध्यान नहीं भाई हाप इण मां है। बा आपरे कोई करियो, बा गहूं गेगरी भाई लायो जणो पीस परी न आपरे रोटी बणा ली, रोटी बणा दी इनके भाई ने तो आप जिमा दियो पहला। भाई जाणियो भाई मौत तो मारे हाथे है ही, जो हाप तो काळींदर मारे हाथे आई गो। ओ मने खाई, मैं इने काढ़ियो जको छोड़े मने है कोनी। जाऊं जको भाई सणा मैं हाथे ही करियो। वो आपरे गियो जको आपरे आड़ोसी हूँ, पाड़ोसी हूँ, बेन जेठ हूँ, जेठाणियां हूँ, सब हूँ हथाई करने वो गियो परो, वो हथाई करने। हथाई करने गियो परो, वा बेनोई दूजा सब आपरे हथायां करे, बैठा मौज हूँ, उणने जको यूं के भाई, आज तो हम जावणो है ही, पण बेन इकावणो खोल ले तो ठीक है। ओ कण कण ही खा सके। वा आपरे इकावणो खोल न जीम जूठ न बा रोटी रा न बे आटो न वो बिखरियो जको न चूल्हे माथूं ले परो न बा फू बोर परो न चूल्हे में नेकती बा यूं कह दियो के भाई म्हारो बैरी न म्हारो भाई रो बैरी वे जको इण चूल्हे में पड़ जाजो के। वा यूं करन बा चूल्हे में जेड़े वो हाप आयो जो निकल बा दे देती री, बा दूजोड़ो फू बोर ढूकी जेड़े हाप तो पड़ गो चूल्हे में। चूल्हे में हाप पड़ गो ना, होने री बेवणी उगी, होने रो ही चूल्हो उगो, होने रो होकळ हाप रो उगो। उगियो न बा जाणियो रे ओ कोई हुयो खिलको। बा नाटी, बा डर गई। डरी न के नाट नाट गई भाई ने बुलावणे। के भाई थू लायो जकणू मैं मारू पीस गड़न भाई इकावणो खोलियो। मारे तो ओ कोई जग जगाट करन ढूकगो झूंपड़े रे मांय के। वा भाई आयो हाथे, देवर जेठ आया, के भाई हूँ होळी चैत री बात कहूँ, कोई मने देरोणी कही, कोई जेठाणी कही, कोई जेठ कही, देवर कही, भाई जादू जाणे, कॉमन जाणे, कि इने कठूं आया एड़ा। होने रो झूंपड़ो बण गो, होने रा ठिया बण गया, होने री बेवणी बण गई, होने रो होकळो बण गो, हगळो होनो ही होनो चमके उणने तो। तो वा बुलावण गई के दे नाई जण कह्यो, देवर जेठों कह्यो, भाई कोई है, लार क्यों आई बाई? बींजण लार की कराई? जण के हालो भाई, मैं होळी चैत री बात कही हूँ, थे आवो देखो मारा कोई रचना बणी। देखियो तो होने रो होकळो वेड़ो काळींजर हाप रो, होने रा ही ठिया, होने रो ही बेवणी, होने रो ही झूंपड़ो बण गो बढ़िया। बण गो उणके कह्यो भाई, पूछ्यो उणने हाळे ने के भाई आ बात कीकर हुई, थोरी बेन की जाणे, थे की जाणो? जण बा कह्यो, बेन कह्यो के भाई नो तो मारो भाई जाणे, नो हूँ जाणूं, मने आ होळी चैत तूटी है, ओ मारो भाई रो बैरी हो। जण वो भाई कह्यो के भाई ओ काळींजर हो, ओ बेतो, मैं बेतो, ओ बळतो हो, मैं ईने काढ दियो बारे। बारे काढ दियो जण ओ कह्यो के हूँ थने खाऊं। मैं ईने कह्यो के भाई हूँ जाऊं मारी बेन रो व्रत खोलावणे, थू मने खाई जण मारी बेन रो व्रत रह जाई अधूरो, पाछो आऊं जण खाजे। इण कह्यो के थू पाछो आवे, दूजे मार्गे जावे, हूँ थारे हाथे हालूं। जण ओ सरप कोई मारे साफे में आयो, मैं मारो साफो बेन रे आळे मेल दियो। बेन ने मैं ले जान दे दिया, बेन आपरो व्रत खोल दियो, हिनोन परा कर आपरा कपड़ा पहर लिया, हूँ लायो जको। जण बेन ने कह्यो, भाई थे कोई कहियो? जण कह्यो, भाई मैं तो आ ईज कही के भाई मैं मारो इकावणो खोल होळी चैत रो, मैं कह दियो भाई मैं अठूं चूल्हे माथूं फू बोर, एन कह्यो, ए होळी चैत माता, मारो बैरी, मारे भाई रो बैरी वे, जको भाई इण चूल्हे में बळ जाजो। मैं आ कड़ी कही। जण वो हाप हो जो चूल्हे में बळियो, होळी चैत तूटी, जको उणने हीरा पन्ना होने रा झूंपड़ो बणियो, होने रो चूल्हो बणियो, होने रा ठिया बणिया, होने रो होंकळो राजपाट करिया, नगरी में हेलो फेरियो, सब ने देवर जेठां ने कह्यो, सब होळी चैत री, होळी बाळिया पछे रामा सामा दूजे दिन होळी चैत री बात कहणी जोईजे। कोई केवो तो हुणो तो, नी को तो ई हरू कर दीजो। गुराणी रा राम राम सा, घणा घणा।